बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। ग्रानो कतुनको और दुनको ज़ेम साहिबजादा सुहेल जावेद ग्रानो कतुनको नन बा पदे वीडियो की मूंग दा अफगानिस्तान हवाले सरा यो सो खबर को वले चे देवख के प मुल्क द बदकिस्मत ना दहशतगर्दी दा और दा से शवाहिद चिकम दी और दी की चे हगा मिलोशी विदी चे इरादा अफगानिस्तान ना दरंदाजी कीगी और दहशतगर्द चिकम दी अगी पाकिस्तान के लगिया दी कार्रवाई कीगी और द पाकिस्तान सलामत हवाले सरा आगी लगिया दी इकदामात कई और दा खबर हाली पतो लगे दा चिपा खैबर एजेंसी तिरा के द अफगानिस्तान ना सरहद पार कोलो वाला यो मुबैना दहशतगर्द चिकम दे चिनामे अब्दुल्ला खुद लिखीगी हागा गिरफ्तार क्लेशो वी लिखीगी दा से चेरा पसितारा बांड के चिकमा हमला शेवा पा खैबर एजेंसी के पागी के सिक्योरिटी फोर्सेस द पाकिस्तान चिकम दी हागी लस मुबैना दहशतगर्द चिकम दी दा हलाक कड़ी पिंजल जख्मियानु और नूर स कमांडरान चिकम दी हमला कोलो वाला जमंग पर सिक्योरिटी फोर्सेस बांधे हागा तख्तीदली उखपला वसले गुर्जोले वा और दे दौरान के यो दहशतगर्द चिकम दे हागा गिरफ्तार क्लिशी दे चे दाग नामा अब्दुल्ला दा ग्रानो कतुनको अब्दुल्ला पखपल इंटरोगेशन के दा विली दी पखपल तफ्तीश के चिकम जम इदारों ते कड़ी दी हागे के दा इतराफ़ कड़ी दी चेरा द ट्रेनिंग चिकम दे अगदा अफगानिस्तान चिकम निंगरहार इलाका दा हागजे ने द दहशतगर्द ट्रेनिंग हासिल कड़ी और द मकसद चिकमो द ट्रेनिंग हागा दाऊ ची पाकिस्तान के बाद दे दहशतगर्दाना कार्रवाई चिकम दी हागा कई ग्रानो कतुन को द गिरफ्तारी न पस द चिकम ट्रेनिंग कड़ियो द कम जेने कड़ियो द अफगानिस्तान के कम कम जुइनों के दे पातिशियो और पकमा तरीक़ा बांधे दे पाकिस्तान तदरात लो कोशिशें को और दी सस टारगेटू द टोल शवाहिद चिकम दी हागा पाकिस्तानी इदारों चिकम दी आगा सरीदी और दी तफ्तीश चिकम दे ला जारी दे दा डेरा वाजिया खबर दा दे गिरफ्तारी न पस चे द अफगानिस्तान द तरफना चिकम कलदम तंजीमुन दी दहागी द तरफना पाकिस्तान की दा से सरगर्मी कीगी चाहगा द कौमी सलामत द पारा खतरा दा 13 रोज़ों के तासु उकतल चिपा बलूचिस्तान के कम अटैक्स शिव और आगा अटैक्स किची सिंगा बेदर्दे सरा जमुंगा पाकिस्तानियान शहीदन क्लाशिव द गाड़ू ने बेकुजुल और दी चिकम दी हागे शहीदान कड़ी दी नो जाहिर दा चे दुश्मन दा गुख्तल चिकम द पाकिस्तान द सलामत दुश्मनान दी चेरा द अफगानिस्तान ताल्लुकात और द पाकिस्तान ताल्लुकात चिकम दी हागा दे ख़त तरफ तरार नशी मिसाली तरफ तरार नशी और दा से सरगर्मे दी उकलिशी चे दुनिया उगूरी चेरा द अफगानिस्तान द तरफ ना दा केम्पुन चिकम दी चिकम दहशतगर्द दी पकी ट्रेनिंगुना वर्कली कीगी और दाखलक बेराजी जमन पर मुल्क दहशतगर्दे कई नो दा डेरा द अफसोस खबर दा और डेरा तशवीशनाक खबर दा सिंग चिमावी पर बलूचिस्तान के चिकम जमन पाकिस्तानिया ने द गाड़ू न कुस्कड़ू और हागा बाकायदा दागी शनाख्त न पसे हागी चिकम दी शहीदान कड़ू नो कम माजी तलक लाड़शु नो दा अफगान माजी चिकम हुकूमतुनु पदे तेर या पिंजो और या काला की नो हागी सरा हम जमुंग ताल्लुकात चिकम दी हागा पदा से लेवल बांधनु च पागे बांधे दा इत्मीनान इजहार उकड़िशी ग्रानो कतुन को देखे हिस शक निश्ता च अफगानिस्तान पदे खिता के यो अहम मुल्ते खो पाकिस्तान दागना हम डेर अहम मुल्ते जोग्राफियाई हवाले सरा नो को मुंगा दा उगुरु पमाजी की नंदमाजी हुकूमतों के हम चिकम दागी वज़ीर आज़मान बहु दागी द मुल्क सदरान बहु नो हागी बा पाकिस्तान बांधे मुख्तलिफ इल्ज़ामात लगोल और दा बेवे चेहरा अफगानिस्तान के चिकम दे पाकिस्तान चिकम दे दा लगिया दे दा से सरगर्मे कई चागे सरा दा अफगानिस्तान सलामत ता खतरा दा खुदा इल्ज़ामात पायो सता बांधे चिकम दी साबित कड़ी नशु और सिर्फ इल्ज़ामात चिकम दी पदे अकलबे लगोल
اوس کوم ګورو صورتحال بالکل مختلف ته په افغانستان کې د طالبانو حکومت ته او لګیا دي طالبان د خپل ملک د تعمیر او ترقۍ لپاره خپل کوششونه کوي. خدا ډېر د افسوس خبره ده چې لا اوس هم په افغانستان کې داسې ځایونه شته چې په هغه کې د دهشتګردۍ ټریننګونه ورکړي کیږي او باقاعده د دهشتګرد چې کوم دي د ټریننګ نه پس پاکستان کې داخليږي او دی هغه کاروایی کوي په پاکستان کې کم چې زموږ د ملک د سلامتۍ لپاره سنگینه خطر ده. څنګه چې موي په ماضي کې چې کم دي هم د افغانستان حکومتونه پاکستان سره داسې تعلقات پینو چې په هغه باندې د اطمینان اظهار وکړي شي. هغه وخت کې به زموږ د ملک خصوصا پنجاب ته د هغه ځنا کنزل کېدل او کومه غتیر ماضي کېدو او دا ګورو چې پنجاب سره دوی ولې نفرت کوي دغه مخامخ کېدو او داسې بلوچستان کې چې کوم د دهشتګردي شوی ده نو دا پنجاب سره تعلق ساتلو ولا زموږ پاکستانیان ورونه چې کوم دي د شهیدان کړي نو د دینه دا ظاهري چې هغه سوچ کم 15 یا کال مخکې او هغه سوچ اوسم لاشتا په افغانستان کې او باقاعده ټارګټډ قتلونه چې کم دي زموږ د پاکستانیانو د په بلوچستان کې لګیا دي کیږي. ګرانو کتونکو دا کم دهشتګرد چې گرفتار کړی شوی دی په خیبر ایجنسی کې د حواله سره څنګه چې مو ویل کیږي چې د نامه عبد الله وا او د نثار زوی او د تعلق چې کم دی هغه ننګرهار سره دوران انټروګیشن یعنی تفتیش دوران کې دا منل دا چې را نه صرف مونږه د دهشتګردۍ ټریننګ چې کم دی هغه د ننګرهار په علاقو کې چې کم دی حاصل کړی دی بلکې مکمل منصوبه بندۍ سره مونږ په پاکستان کې چې کم دی هغه تخریبي کاروي چې کم دی هغه لګیا دي کولې یا د هغه د لپاره براتلو. دا یو ډیره خبره ده چې زموږه سکیورټي فورسز چې کم دی د وخت کې هاي الرټ دي او کم خلک چې د ملک او قوم سلامتۍ سره لګیا دي لوبي کوي زمونږه ادارې قانون نافذ کولو والا ادارې هغه لګیا دي د خلاف کاروایی کوي او لګیا دي په دې کارو کې چې کوم دي هغه شهیدان کیږي ډیر زمونږ اهلکار چې کوم د سکیورټي فورسز دي هغه لګیا دي زخمیان کیږي. ګرانو کتونکو څنګه چې مو چې را زمونږه په صوبه خصوصا په خیبر پختونخوا کې چې کم جنوبي اضلاع دي هغه کې د وخت کې د امن امان صورتحال چې کم دی په هغه شان نه دی یا هغه مثالی صورتحال نه دی کم چې زمونږه د خیبر پختونخوا په نورو ضلعو کې چې کم دی د امن صورتحال دی. ګرانو کتونکو ظاهر ده چې د وخت کې د پاکستان دشمنان چې کم دي هغه کو د هر ملک سره تعلق ساتي. ظاهر ده چې د پاکستان دشمنان دي نو هغه د پاکستان د قوم دشمنان دي نو ظاهر ده د خبرې سره چیرې دا دهشتګردي چې کومه ده دا ادرول د پاره د ملک قوم اتحاد دی وخت کې د ټولو نه اهم ضرورت دی او دا ضرورت دی چیرې دا کوشش ته وکړي شي دا شواهد دی واغېشت شي او افغان حکومت چې دی وخت کې طالبان حکومت ته اغه ته د شواهد پیش کړی شي دا غي پرانا کې د افغان حکومت چې کم دي د کلدم تنظیمونو یا هغه کسان چې کم پاکستان ته مطلوب دي او د هغه شواهد چې کم دي پاکستان لګیا دی بار بار افغان حکومت ته پیش کړي نو په دې د افغان حکومت سنجیدګي سره غور وکي او د دهشتګردو خلاف او چې کم دا ټریننګ کیمپس دي کو په ننګرهار کې دي یا د افغانستان په نورو علاقو کې دي دا غي خلاف ته طالبان تبکار دي چې هغه اکشن وکي او د دوه ملکونو ترمنځ ولې چې دوه اسلامي برادر ملکونه دي د دوه ملکونو ترمنځ اتحاد پکار دی اتفاق